अकनबा इचेलना तोरबानगी असोनबा ngairi थाबलना नोंमु ngairi नुमितना कोरो नोंजाबी मचे तारबा थवाना ओइखी अरोइबा थवाई अइगी लैतबा संसारदा अइगी निखल्लुबा कनाना तमलम्मी खुदोल पुंसीदा निंगबा कायरबा थमोयमा लाइजगी पाउ फंगलबदा रॉकी लैरिबा कादुदा चंगी सिक्योर ड्राइव पुरकलगे हाइबा वहाइदो ताबदा मा अदुकी मतिक हराउरे माना सिक्योर ड्राइव अदुबो पामलिबगी मरमदो अदै करिसु नत्ते साउख्रबारोन अथुपकी मोंगफम ओइरिबा पोसक्तो मागी मफमदा लैरबदि संसारसी खुदुम चनबा ngamlani हाइबा मागी अपिकपा वाखल अमा लैजै अदुमकपु रॉकी असोनबा थमोयगी काचिनना मियोइबगी मिहुल अमदि चोंगबना पेक्लिबा अंगांग अदुदा खुद थादे ई मतुमदगी उरकलबा थोइबिबु नुंगसी अदुबु अदुगी नुंगसिबा मखल अदुदि मागी अपामबना फंगलक्त्रबदा इलाइ लाइना मांगहनबा ngamगदबा नुंगसिबनी चंगलक्ले मासुका अदुदा मी यामना थमलुबगी कानदे मखोय अमा अनीना अंगांग अदुगीदमक्ति चपचाय तपना तपना चंगसिलक्ले रॉकी चंगक ओबदा लम्याइदा लेपलंबा थोइबी प्रपप चेंसिलगा फमुंगदा चोंखली अदुगा काचिन अमदा तासिलगा किरु किरु येंगदुना लै मतौदुदा रॉकी नोकफेट तौदुना हाइरई थोइबे करिगिनो चाक चाव यादे हारिसे साक साद्रदि असापोत ओइना चागेरा अंगांगदु खुमदे किरु किरु येंगलगा लै रॉकी सु तपना चंगसिलगा फमुंग मचीदुदा फमलगा हाइरई ममा लानी अदुमाई लेगनु इरेंजना फमलगा ममा गायो अंगांगदु हुजुक्तदा कपली कपली खुम्मी नंगना मचिन थीबनी ममा लाओय नंगदि अफत्तबा मीनी कका नोंगलई रॉकी अफबा मीबु लेब्रो नंगी नपादुसु फत्रिदुनी माना फरगबो नंगबु फारगा पुगद्रने अंगांगदुगी कोकतो थवैना सानरई रॉकी अदुबु थोइबी अदुमक कपली कपली खुम्मी मादी खंगदबगिनी अदुगा पपादी फै नंगदोंना अंगांग मचादा नोमैना कापते नंगदि मचिन सुथी अइना अफत्तबा मी उरगा नंगनु उदि हाय रॉकी माइथोंग सत ओली लाइजा लाक्ट्रि फाउबा थेमदुना थमगे तौबनी अदुबु याररोय खंगले मतौदुदा फुक हगोतुना हाइरम्मी फारे हाइरिबा नंगी नमाना पादुनी अइना हातनबा गाइरिसे अइना पामो पोसक्तो हेक यौरक्त्रबदि नमादुगी ममांगदा नंगसु हातकनी अदुना तुमि लैयो कपकपा यारोय वहाइसिंगदु हाइरमलगा रॉकी खोंगलै थुना थोख्रगा कागी थोंगदु लोनसिलम्मी इमम ममसिलक्लबदा थोइबी फमुंग मचीदुदा फमलगा नागेट को येंगदुना कपई मम्मा अइ लौबा लाओ अइ किये चाकसी याम लामी तो पप्पा नंग कई लौबा लाक्ट्रिनो अइ किजे हायरगा वहाइदु हाइना हाइना हिगी कपी पिख्रबा अंगांगदुगी वाखल थवाई हक्सांगदुदा अदुक्की मतिक अकीबा पोखंदुना रॉकीगीदि अपेनबा ओइरी सोमदना लाइजा मैराबा चटखिबा गाइरिबनी नुंगथि लैसिलक्पदा नुपादुना तहा तहा कोचेन चेंदुना लांगलिबदो तुमिन तुमिन येंगलम्मी कोना थंगदा मैराबा मागी रुमदा चंग्रे लोना येंगलम्बा नुपीदुसो का अमदगी थोरक्तुना चंगलई नुपादो क्लोजर रूमदा लैरम्मी फिजोलदो इचम चमलम्दे मसा नानख्रबा अमुबा कोट सूट अमा पुथोक्तुना थम्मी मैराबा मनुंगदा थाबा अमुबा मेनसर्तो तपना तपना बटन पानसिल्ली साहुम अमा फंगलक्पदा येंगथोक्लुई अदुबु लाइजादो थोंजलदा मखुतना पाइदुना तुमिन येंगदुना लेपलम्मी नुपादुसु नोकमी नोकमी तौरई अदुगा ताइदु लामदुना ngaksamda yansinduna hairei इन्सांगदुबु चाबा हैनब्रो ngari थाक्तबा कांगसुइसी चाबा याम वाबनी लाइजा खुमदे मधुगी महोत तपना चंगसिलक्लगा नुपादुगी मांगदा लेपी अदुगा मैराबना पुन्नबा होटनरिबा ताई अदुदा तपना पाइसिलक्लगा मान ओइना पुनसिलक्ले नुपादु करिसु येलुदे
ꯆꯨꯝꯗ꯭ꯔꯤꯡ ꯌꯦꯡꯗꯨꯅ ꯂꯩ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯅ ꯌꯦꯡꯉꯤ ꯈꯪꯅ ꯈꯪꯅ ꯂꯥꯏꯖ ꯃꯤꯠ ꯆꯥꯅꯅꯕ ꯇꯧꯔꯨꯗꯦ꯫ ꯇꯥꯏꯗꯨ ꯄꯨꯟꯁꯤꯟ ꯄꯨꯟꯁꯤꯟꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ꯫ CBI ꯂꯥꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯩꯁꯨ ꯌꯨꯝꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯆꯠꯂꯨꯒꯦ꯫ ꯀꯀꯥ ꯆꯥꯎꯕꯗꯕꯨꯗꯤ ꯁꯤꯟꯅꯈꯤ, ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯁꯨ ꯑꯩꯒꯤ ꯄꯣꯠꯇꯤ ꯈꯪꯂꯔꯣꯏ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯨ ꯃꯀꯣꯛ ꯇꯞꯅ ꯅꯣꯝꯂꯒ ꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯉꯥꯡ ꯑꯃꯒ ꯆꯠꯂꯣ, ꯅꯊꯟꯗ ꯒꯥꯔꯤ ꯊꯧꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯣꯏ꯫ ꯂꯥꯏꯖ ꯈꯨꯝꯂꯛꯇꯦ, ꯌꯦꯡꯁꯨ ꯌꯦꯡꯂꯛꯇꯦ꯫ ꯇꯥꯏ ꯄꯨꯟꯕꯗꯨ ꯂꯣꯏꯔꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯕ ꯀꯣꯠꯇꯣ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯝꯗꯨꯅ ꯂꯤꯠꯁꯤꯟꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯛꯏ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯏ, ꯃꯊꯧꯗꯨ ꯇꯧꯅ ꯇꯧꯅ ꯁꯅꯥꯏꯕꯦꯝꯃ ꯃꯈꯥ ꯇꯥꯏ꯫ ꯏꯆꯦꯁꯨ ꯍꯣꯔꯦꯟ ꯊꯣꯔꯛꯂꯗꯤ ꯑꯩꯁꯨ ꯌꯨꯝꯗ ꯂꯩꯔꯒꯦ꯫ ꯉꯔꯥꯡꯗꯕꯨ ꯀꯀꯥ ꯆꯥꯎꯕ ꯍꯜꯂꯛꯀꯅꯤ ꯍꯜꯂꯛꯑꯣꯏ ꯈꯪꯗꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯄꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯤꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯤꯠꯌꯦꯡꯗꯗꯤ ꯌꯥꯝꯕꯨꯡꯒꯤꯗ ꯑꯩꯅ ꯂꯩꯕꯁꯦ ꯐꯖꯗꯦ꯫ ꯑꯈꯪꯕ ꯃꯤꯅ ꯍꯥꯏꯅꯈꯤꯅꯤ ꯏꯕꯥꯅꯤꯁꯦ ꯐꯖꯗꯕ ꯊꯕꯛ ꯉꯥꯛꯇ ꯈꯟꯗꯅ ꯇꯧꯏ ꯍꯥꯏꯗꯅ꯫ ꯁꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯥꯡꯗ ꯂꯥꯛꯂꯒ ꯃꯥꯅ ꯂꯤꯠꯁꯤꯟꯈꯤꯕ ꯀꯣꯠ ꯑꯗꯣ ꯃꯑꯣꯡ ꯇꯥꯔꯕ꯭ꯔꯥ ꯈꯟꯅ ꯌꯦꯡꯉꯤ, ꯑꯗꯨꯒ ꯃꯃꯣꯟ ꯅꯣꯛꯏ꯫ ꯌꯥꯝꯕꯨꯡꯗꯕꯨ ꯁꯦꯠꯈ꯭ꯔꯗꯤ ꯃꯆꯨ ꯈꯨꯗꯤꯡ ꯄꯛꯆꯩꯗ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯣꯏꯅ ꯁꯨꯝ ꯎꯕꯒꯤꯔ ꯈꯪꯗꯦ, ꯑꯃꯨꯕꯁꯤꯅ ꯍꯦꯟꯅ ꯄꯛꯆꯕꯒꯨꯝ ꯇꯧꯏ꯫ ꯃꯍꯧꯁꯥꯗꯒꯤ ꯈꯜꯂꯛꯄꯅꯤ ꯋꯥꯈꯜꯁꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯝꯕꯨꯡ, ꯅꯪꯁꯦ ꯍꯦꯛ ꯌꯦꯡꯕꯗ ꯁꯥꯊꯤꯕ ꯃꯥꯜꯂꯁꯨ ꯅꯒꯨꯟꯗꯤ ꯌꯥꯝ ꯂꯩ꯫ ꯑꯉꯥꯎꯕꯤꯗꯧꯅ ꯉꯥꯡꯂꯤꯕꯗꯣ ꯃꯩꯔꯥꯕꯨ ꯑꯣꯟꯁꯤꯟꯅꯔꯨꯗꯦ, ꯅꯣꯛꯇꯨꯅ ꯇꯨꯃꯤꯟ ꯇꯥꯏ꯫ ꯆꯤꯝꯕꯥꯜꯗ ꯈꯣꯏꯍꯤ ꯇꯩꯔꯕꯁꯨ ꯑꯃꯅ ꯑꯃꯗ ꯅꯛꯁꯤꯟꯅꯗꯦ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯁꯨ ꯃꯤꯡꯁꯦꯜꯗ ꯇꯥꯔꯤꯕ ꯃꯁꯥꯒꯤ ꯃꯃꯤꯗꯣ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯌꯦꯡꯂꯒ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ꯫ ꯆꯠꯂꯨꯈꯤꯒꯦ, ꯐꯖꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯨ, ꯑꯋꯥꯠꯄ ꯂꯩꯕꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯗ ꯍꯦꯛꯇ ꯍꯥꯏꯌꯨ, ꯌꯨꯝ ꯆꯠꯅꯤꯡꯂꯁꯨ ꯃꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯌꯨ꯫ ꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯃꯀꯣꯛ ꯇꯞꯅ ꯅꯣꯝꯃꯤ꯫ ꯈꯨꯗꯥꯡꯗ ꯁꯤꯔꯤꯕ ꯒꯥꯔꯤꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯂꯝꯂꯒ ꯃꯩꯔꯥꯕ ꯆꯠꯈꯤꯅꯕ ꯁꯦꯝ ꯁꯥꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯆꯠꯂꯝꯗꯥꯏꯗꯨꯗ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯍꯪꯂꯝꯁꯤꯔ ꯈꯜꯂꯤ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯋꯥꯈꯜ ꯃꯅꯤꯡ ꯍꯜꯂꯤ꯫ ꯃꯥꯒꯤ ꯆꯤꯡꯅꯕ ꯑꯔꯦꯝꯕꯗꯤ ꯅꯠꯇꯦ꯫ ꯑꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯅ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗ ꯏꯪꯒꯤꯠ ꯑꯃ ꯄꯤꯔꯝꯂꯒ ꯀꯥꯗꯨꯗꯒꯤ ꯈꯣꯡꯂꯩ ꯊꯨꯅ ꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯒꯤ ꯒꯥꯔꯤꯅ ꯒꯦꯠꯇꯨꯗꯒꯤ ꯐꯅ ꯂꯥꯞꯅ ꯊꯧꯈꯤꯕꯗꯣ ꯂꯥꯏꯖ ꯌꯥꯝꯅ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯍꯧꯏ꯫ ꯁꯣꯝꯗꯅ ꯕꯣꯏ ꯂꯥꯏꯖꯅ ꯍꯣꯏꯃꯥꯏ ꯍꯥꯏꯔꯛꯇꯕꯒ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯤ ꯃꯈꯣꯜ ꯇꯥꯗꯕꯒ ꯃꯁꯥꯗꯨ ꯂꯩꯐꯝ ꯈꯪꯗꯦ꯫ ꯃꯩꯔꯥꯕꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯂꯩꯈꯤ ꯇꯥꯕꯗ ꯍꯦꯛ ꯆꯠꯇꯨꯅ ꯎꯅꯔꯨꯕꯁꯨ ꯈꯧꯇꯛ ꯆꯥꯏ꯫ ꯑꯁꯨꯛ ꯃꯊꯥ ꯁꯥꯅ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯐꯝ ꯇꯥꯔꯕ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔꯗꯣ ꯑꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯠꯂꯔꯦ꯫ ꯃꯥ ꯈꯛꯇ ꯅꯠꯇꯦ, ꯔꯣꯕꯔꯠꯀꯤ ꯃꯑꯣꯡꯗꯨꯗ ꯇꯣꯟꯁꯨ ꯄꯥꯈꯠꯆꯗꯨꯅ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅꯔꯛꯏ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯣꯟꯅ ꯇꯩꯅꯕꯗ ꯔꯣꯕꯔꯠꯇꯤ ꯃꯍꯧꯁꯥꯅ ꯍꯦꯛ ꯍꯦꯛ ꯇꯧꯕꯒꯨꯝ ꯑꯦꯄ꯭ꯔꯣꯟ ꯑꯃ ꯂꯤꯠꯁꯤꯜꯂꯒ ꯂꯥꯛꯂꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯨꯒꯤ ꯀꯣꯐꯤ ꯄꯨꯊꯣꯛ ꯄꯨꯁꯤꯟ ꯇꯧꯔꯤ꯫ ꯀꯁꯇꯃꯔꯁꯤꯡꯗꯨꯅ ꯃꯥꯕꯨ ꯍꯟꯅ ꯍꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯤꯕꯗꯣ ꯃꯥ ꯎꯁꯤꯜꯂꯨꯗꯦ, ꯃꯥ ꯎꯗꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯈꯣꯏꯁꯨ ꯇꯧꯔꯤꯕ ꯗ꯭ꯔꯤꯁ꯭ꯌꯗꯣ ꯂꯥꯞꯅ ꯌꯦꯡꯂꯝꯕꯅ ꯃꯣꯅꯥ ꯇꯞꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ꯫ ꯇꯣꯟ, ꯗꯥ ꯔꯣꯕꯔꯠꯁꯤꯕꯨ ꯊꯋꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯃꯟꯗꯗꯅ ꯉꯥꯎꯔꯤ ꯖꯥꯠꯂꯣ? ꯇꯣꯟ ꯅꯣꯛꯏ꯫ ꯑꯩꯁꯨ ꯉꯥꯎꯈꯤꯗ꯭ꯔꯅ ꯈꯜꯂꯨꯕꯅꯤ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯊꯥꯖꯗꯅ ꯌꯥꯝ ꯐꯔꯦ꯫ ꯃꯣꯅꯥꯁꯨ ꯅꯣꯛꯃꯤ ꯅꯣꯛꯃꯤ ꯇꯧꯔꯝꯂꯒ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯂꯛꯇꯨꯅ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ꯫ ꯑꯗꯣ ꯉꯥꯏꯈꯣꯅꯦ, ꯁꯅꯥꯗꯣ ꯌꯥꯝꯕꯨꯡꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯂꯩ ꯍꯥꯏ, ꯑꯉꯥꯡꯗꯨꯒ ꯀꯝꯗꯧꯔꯝꯗꯣꯏꯅꯣ? ꯇꯣꯟ ꯁꯣꯔ ꯇꯞꯅ ꯍꯣꯟꯊꯔꯒ ꯈꯨꯝꯃꯤ꯫ ꯂꯝꯕꯤ ꯋꯥꯗꯤ ꯑꯣꯏꯔꯦ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯄꯄꯥꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗꯣ ꯅꯨꯃꯤꯠ 5ꯅꯤꯃꯨꯛꯇꯤ ꯊꯝꯈꯤꯅꯤ ꯍꯥꯏ꯫ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯑꯃꯁꯨ ꯇꯧꯐꯝ ꯑꯝꯇ ꯈꯪꯅꯗꯦ꯫ ꯍꯛꯆꯥꯡꯗꯨꯕꯨ ꯄꯨꯔꯛꯂꯗꯤ ꯃꯊꯧ ꯃꯉꯝ ꯏꯔꯦꯟꯖꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯗꯤꯅꯦ ꯃꯈꯣꯏꯁꯨ ꯁꯥꯟꯇꯤ ꯈꯔꯇꯪ ꯐꯪꯅꯤ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯣꯅꯥ, ꯅꯪꯕꯨ ꯈꯪꯕ꯭ꯔꯣ? ꯅꯪꯕꯨ ꯍꯥꯟꯅꯅ ꯈꯪꯕ꯭ꯔꯣ ꯌꯥꯝꯕꯨꯡ ꯍꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯟꯐꯝꯁꯤꯕꯨ? ꯃꯇꯥꯡꯗꯨꯗ ꯃꯣꯅꯥ ꯃꯃꯥꯏꯗꯨ ꯅꯥꯀꯜꯂꯝꯗ ꯂꯩꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯄꯥꯎꯈꯨꯝꯗꯤ ꯇꯞꯅ ꯄꯤꯔꯛꯏ꯫ ꯈꯪꯗꯦ, ꯑꯩ ꯀꯩꯝꯇ ꯈꯪꯗꯦ꯫ ꯑꯩꯒꯤ ꯍꯥꯏꯕꯕꯨ ꯁꯨꯞꯅꯇꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯍꯩꯔꯨꯕ ꯈꯛꯇꯅꯤ꯫ ꯃꯁꯤꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯕ ꯑꯩ ꯀꯩꯝꯇ ꯈꯪꯍꯧꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯇꯣꯟꯁꯨ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯕꯣꯏꯗꯤ ꯃꯊꯥ ꯁꯥꯕꯅ ꯂꯣꯏꯔꯦ꯫ ꯌꯦꯠꯇꯅ ꯔꯣꯕꯔꯠ ꯈꯛꯅ ꯊꯕꯛ ꯀꯟꯅ ꯐꯔꯤ, ꯑꯣꯏꯔꯣꯝꯗꯅ ꯅꯨꯄꯤ ꯑꯅꯤꯗꯨꯒꯤ ꯅꯨꯡꯁꯤ ꯅꯨꯡꯉꯣꯜꯒꯤ ꯋꯥꯔꯤ꯫ ꯃꯃꯥ ꯃꯆꯥꯒꯤ ꯄꯥꯎꯒꯅ ꯇꯥꯁꯤꯜꯂꯛꯇꯕꯒ ꯈꯣꯏꯗꯧ ꯁꯥꯎꯒꯠꯇꯨꯅ ꯕꯣꯏ ꯈ꯭ꯋꯥꯡꯗ ꯀꯤꯔꯝꯕ ꯑꯇꯦꯟꯕ ꯑꯦꯄ꯭ꯔꯣꯟꯗꯣ ꯂꯧꯊꯣꯛꯂꯒ ꯃꯈꯣꯜ ꯊꯣꯛꯅ ꯊꯝꯂꯝꯂꯒ ꯃꯐꯝꯗꯨꯗꯒꯤ ꯍꯣꯕꯦ ꯍꯣꯕꯦ ꯊꯣꯛꯈꯤ꯫
ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯍꯧꯈꯤ ꯂꯥꯟꯖꯪ ꯊꯧꯔꯕ ꯂꯥꯟꯃꯤ ꯀꯌꯥꯅ ꯊꯠꯇꯨꯅ ꯊꯝꯕ ꯉꯝꯗꯕ ꯃꯇꯝ ꯎꯅ ꯎꯅ ꯍꯧꯖꯤꯟꯈꯤ ꯂꯥꯏꯖꯅ ꯊꯣꯛꯂꯝꯗ ꯌꯥꯏꯐꯕꯅ ꯊꯠꯂꯤ ꯃꯥ ꯊꯤꯟꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯅ ꯉꯝꯗꯨꯅ ꯒꯥꯔꯤ ꯊꯧꯗꯨꯅ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ ꯌꯥꯏꯐꯕꯁꯨ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇ ꯌꯦꯡꯍꯧꯏ ꯀꯨꯏꯍꯧꯗꯦ ꯃꯐꯝꯗꯨ ꯌꯧꯔꯛꯄ ꯌꯥꯝꯅ ꯆꯃꯣꯠ ꯂꯩꯕ ꯃꯐꯝꯗꯤ ꯅꯠꯇꯦ ꯃꯐꯝꯗꯨ ꯏꯔꯥꯏ ꯂꯥꯏꯕ ꯔꯣꯀꯤꯒꯤ ꯐꯥꯔꯝ ꯍꯥꯎꯁꯅꯤ ꯏꯝꯐꯥꯜ ꯃꯌꯣꯜꯗꯒꯤ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯍꯥꯏꯊꯩ ꯑꯗꯨꯕꯨ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯅ ꯅꯥꯟꯅ ꯁꯥꯕ ꯌꯨꯝ ꯑꯣꯏꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯑꯃꯣꯠꯄ ꯊꯕꯛ ꯑꯃ ꯆꯠꯊꯔꯝꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯗꯤ ꯀꯅꯥꯅꯁꯨ ꯃꯪꯅꯔꯨꯗꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯥꯔꯪ ꯃꯅꯨꯡ ꯑꯣꯏꯒꯅꯤ ꯈꯪꯅ ꯃꯆꯥꯒꯤ ꯃꯩꯅ ꯆꯥꯛꯂꯕ ꯅꯨꯄꯤꯗꯣ ꯃꯊꯟꯇ ꯇꯔꯛ ꯂꯥꯛꯂꯦ ꯂꯝꯍꯨꯏ ꯑꯃꯣꯝꯒꯤ ꯁꯥꯌꯣꯟꯅꯤ ꯄꯥꯡꯒꯜꯗ ꯅꯨꯄꯥꯗꯒꯤ ꯈꯔ ꯇꯥꯔꯕꯁꯨ ꯋꯥꯈꯜ ꯑꯃꯗꯤ ꯃꯒꯨꯟꯗ ꯂꯝꯕꯥ ꯄꯥꯕ ꯉꯝꯗꯕꯅꯤ ꯃꯆꯥꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯆꯥꯎꯕ ꯑꯁꯣꯟꯕ ꯑꯣꯏꯈꯤꯕꯅ ꯂꯥꯏꯖꯕꯨ ꯄꯥꯡꯗꯕꯤ ꯑꯣꯏꯍꯟꯕꯅꯤ ꯃꯤ ꯌꯥꯝꯅ ꯂꯩꯔꯝꯗꯦ ꯅꯨꯄꯥ 3-4 ꯈꯛꯇꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯈꯨꯠꯇ ꯐꯣꯡꯅ ꯄꯥꯏꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯂꯥꯏꯖ ꯈꯪꯉꯤ ꯃꯁꯥꯗ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯌꯥꯎꯅꯔꯤ ꯍꯥꯏꯕ ꯃꯥꯕꯨ ꯊꯣꯡꯖꯤꯜꯂ ꯑꯣꯛꯂꯝꯕꯒꯤ ꯃꯊꯧ ꯇꯥꯗꯦ ꯊꯣꯡꯗꯨ ꯍꯦꯛ ꯍꯥꯡꯕꯒ ꯂꯩꯔꯤꯕ ꯂꯤꯚꯤꯡ ꯔꯨꯝꯗꯨꯗ ꯔꯣꯀꯤ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯃꯩ ꯏꯉꯥꯟ ꯉꯥꯜꯂꯝꯗꯦ ꯗꯤꯝ ꯑꯣꯏꯅ ꯉꯥꯜꯂꯤ ꯁꯥꯍꯨꯝ ꯑꯃꯗ ꯔꯣꯀꯤ ꯂꯩꯁꯤꯜꯂꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ ꯂꯥꯏꯖꯗꯨ ꯍꯦꯛ ꯆꯪꯉꯛꯄꯒ ꯄ꯭ꯔꯄꯞ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯁꯦꯀ꯭ꯌꯨꯔ ꯗ꯭ꯔꯥꯏꯞ ꯑꯗꯣ ꯂꯪꯕꯣꯏ ꯄꯤꯕꯣꯏ ꯇꯥꯞ ꯍꯨꯟꯖꯤꯜꯂꯛꯂꯦ ꯑꯗꯨꯒ ꯇꯍꯥ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪꯅ ꯄꯥꯝꯕ ꯄꯤꯔꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥ ꯄꯤꯔꯛꯑꯣ ꯔꯣꯀꯤ ꯁꯦꯀ꯭ꯌꯨꯔ ꯗ꯭ꯔꯥꯏꯞ ꯑꯗꯨ ꯎꯕꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯇꯔꯪ ꯆꯠꯂꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯗ ꯑꯃꯨꯛꯇ ꯅꯣꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯕ ꯃꯤꯅꯣꯛ ꯑꯃ ꯌꯥꯝ ꯍꯔꯥꯎꯅ ꯅꯣꯛꯂꯝꯂꯒ ꯁꯅꯥꯏꯕꯦꯝꯃꯕꯨ ꯌꯦꯡꯂꯛꯏ ꯀꯩꯅꯣ ꯁꯅꯥ ꯑꯩꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯂꯥꯛꯑꯒ ꯇꯍꯥ ꯆꯠꯀꯤ ꯇꯧꯔꯤꯁꯤꯃꯣ ꯑꯩꯒꯤ ꯑꯁꯨꯛ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯃ ꯄꯤꯔꯝꯂꯒ ꯂꯩꯈꯣ ꯆꯥꯛ ꯆꯥꯈꯤꯁꯤ ꯑꯗꯨ ꯀꯔꯤꯝ ꯀꯊꯥꯏꯅꯕ ꯃꯇꯧꯗꯨꯗ ꯂꯥꯏꯖ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯕꯅ ꯃꯄꯤ ꯏꯔꯥ ꯆꯦꯜꯂꯤ ꯉꯔꯥꯡꯗꯒꯤ ꯉꯧ ꯂꯥꯎꯔꯕ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨꯅ ꯃꯆꯥꯕꯨ ꯎꯅꯤꯡꯕꯅ ꯈꯣꯔꯣ ꯈꯣꯠꯂꯤꯕꯅꯤ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯈꯥꯡꯖꯤꯟꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯇꯞꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯑꯩ ꯆꯥꯛ ꯆꯥꯕ ꯂꯥꯛꯄ ꯅꯠꯇꯦ ꯏꯆꯥꯕꯨ ꯂꯧꯕ ꯂꯥꯛꯄꯅꯤ ꯁꯥꯅꯤ ꯈꯪꯅ ꯅꯪꯒꯤ ꯁꯥꯔꯪ ꯃꯅꯨꯡꯁꯤꯗ ꯂꯥꯛꯄꯅꯤ ꯅꯪꯒꯤ ꯅꯒꯨꯟ ꯈꯪꯂꯕ ꯑꯩꯅꯤ ꯅꯪꯕꯨ ꯇꯨꯀꯠꯆꯕꯅ ꯌꯣꯝꯂꯕ ꯑꯩꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯄꯥꯜꯂꯤꯕ ꯅꯥꯀꯣꯡꯁꯤꯅ ꯅꯪꯒꯤ ꯅꯈꯣꯜ ꯐꯥꯎꯕ ꯇꯥꯅꯤꯡꯗꯦ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯑꯣ ꯔꯣꯀꯤ ꯅꯣꯛꯄꯗꯃꯛ ꯅꯣꯛꯏ ꯅꯣꯛꯅ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯃꯗ ꯏꯪꯒꯤꯠ ꯇꯧꯏ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯁꯨ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯇ ꯔꯣꯀꯤ ꯂꯥꯏꯖꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯇꯞꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯅꯪꯅ ꯑꯩꯕꯨ ꯆꯣꯞꯍꯟꯈꯤꯕ ꯏꯀꯥꯏꯕ ꯅꯪꯍꯟꯈꯤꯕ ꯑꯩꯅ ꯀꯥꯎꯒꯅꯤ ꯈꯟꯕ꯭ꯔꯅꯦ ꯀꯣꯂꯦꯖ ꯃꯇꯝꯗꯒꯤ ꯍꯧꯅ ꯅꯪꯅꯅꯤ ꯑꯩꯕꯨ ꯍꯟꯖꯤꯟ ꯀꯥꯏꯍꯧꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯄ ꯅꯪꯅꯅꯤ ꯑꯩꯕꯨ ꯐꯠꯇꯕ ꯑꯣꯏꯍꯟꯈꯤꯕ ꯍꯟꯗꯛꯃꯨꯛꯇꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯁꯨ ꯅꯣꯛꯂꯛꯏ ꯅꯣꯛꯇꯨꯅ ꯋꯥꯎꯔꯞ ꯈꯨꯝꯃꯤ ꯄꯣꯛꯄꯗꯒꯤ ꯂꯩꯈꯥ ꯇꯥꯔꯛꯂꯕ ꯅꯪꯕꯨ ꯑꯩꯅ ꯑꯃꯨꯛ ꯆꯤꯡꯊꯕꯒꯤ ꯃꯊꯧ ꯇꯥꯗꯦ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯃꯇꯝꯗ ꯑꯩꯅ ꯅꯪꯕꯨ ꯆꯣꯞꯄ ꯏꯀꯥꯏꯕ ꯅꯪꯍꯟꯈ꯭ꯔꯕꯁꯨ ꯅꯪꯒꯨꯝꯕ ꯁꯥ ꯑꯃꯗ ꯗꯤꯖꯔꯞ ꯇꯧꯏ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯈꯜꯂꯨꯕꯗ ꯑꯩ ꯏꯁꯥꯅ ꯏꯁꯥꯕꯨ ꯌꯥꯝ ꯆꯥꯎꯊꯣꯛꯄ ꯄꯣꯛꯆꯩ ꯅꯪꯒꯨꯝꯅ ꯑꯩꯗꯤ ꯂꯩꯈꯥ ꯇꯥꯕ ꯉꯝꯂꯣꯏ ꯅꯨꯄꯥꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯈꯤꯕ ꯋꯥ ꯉꯥꯛꯎ ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥ ꯄꯤꯔꯛꯎ ꯑꯩ ꯅꯪꯒꯤ ꯃꯐꯝꯁꯤꯗ ꯂꯩꯅꯤꯡꯗꯦ ꯋꯥꯍꯩꯗꯨ ꯍꯥꯏꯕ ꯂꯣꯏꯗ꯭ꯔꯤꯉꯩꯗ ꯊꯣꯡꯖꯤꯜꯂꯒꯤ ꯊꯣꯏꯕꯤ ꯀꯞꯇꯨꯅ ꯀꯧꯔꯛꯏ ꯃꯃꯥ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯍꯣꯡꯈꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯣ ꯍꯧꯖꯤꯛꯇ ꯔꯣꯀꯤꯗ ꯎꯠꯂꯝꯕ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯑꯗꯣ ꯁꯠ ꯃꯥꯡꯈꯤꯗꯨꯅ ꯀꯞꯂꯒ ꯃꯆꯥꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯤ ꯃꯗꯨꯒ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯆꯦꯠꯅ ꯀꯣꯟꯁꯤꯜꯂꯤ ꯑꯃꯨꯛ ꯀꯣꯟꯕꯗ ꯄꯦꯟꯗꯦ ꯍꯟꯖꯤꯟ ꯀꯣꯜꯂꯒ ꯃꯆꯥꯒꯤ ꯃꯁꯥꯗꯣ ꯇꯥꯞ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯍꯪꯉꯤ ꯅꯪ ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯗꯕ꯭ꯔꯣ ꯍꯥ ꯏꯆꯥꯕꯨ ꯅꯥꯗꯕ꯭ꯔꯣ ꯊꯣꯏꯕꯤ ꯃꯃꯥ ꯂꯥꯛꯑꯦ ꯃꯃꯥꯒ ꯌꯨꯝ ꯆꯠꯁꯤ ꯏꯆꯥꯕꯨ ꯆꯥꯛ ꯆꯥꯕ꯭ꯔꯣ ꯃꯣꯏꯅ ꯏꯆꯥꯕꯨ ꯆꯥꯛ ꯄꯤꯖꯕ꯭ꯔꯣ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯅꯪꯅ ꯑꯁꯨꯛ ꯋꯥꯅ ꯎꯔꯤꯁꯤꯕꯣ ꯅꯪꯕꯨ ꯃꯣꯏꯅ ꯐꯨꯕ꯭ꯔꯣ ꯊꯣꯏꯕꯤ ꯑꯉꯥꯡꯗꯨ ꯈꯨꯝꯗꯦ ꯀꯞꯇꯨꯅ ꯃꯃꯥꯗ ꯀꯣꯜꯂꯒ ꯂꯩ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯁꯨ ꯃꯆꯥꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯒꯤ ꯃꯐꯝꯁꯤꯡ ꯇꯥꯞ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯉꯤ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯊꯣꯏꯕꯤꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯗꯥꯛꯐꯝ ꯑꯃ ꯂꯩꯔꯝꯂꯕꯗꯤ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯃꯛꯇꯗ ꯃꯥ ꯔꯣꯀꯤꯕꯨ ꯍꯥꯠꯄ ꯉꯝꯒꯅꯤ ꯈꯜꯂꯤ ꯀꯔꯤꯁꯨ ꯊꯣꯏꯗꯣꯛꯄ ꯇꯧꯔꯝꯗ꯭ꯔꯕꯗ ꯂꯥꯏꯖ ꯃꯆꯥꯕꯨ ꯑꯃꯨꯛ ꯆꯦꯠꯅ ꯀꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯞꯄꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯆꯥꯅ ꯀꯞꯄ ꯎꯕꯗ ꯁꯅꯥꯏꯕꯦꯝꯃ ꯇꯞꯅ ꯇꯞꯊꯈ꯭ꯔꯦ ꯃꯥꯕꯨ ꯆꯦꯠꯅ ꯀꯣꯜꯂꯒ ꯀꯞꯂꯤꯕ ꯊꯣꯏꯕꯤꯕꯨ ꯃꯀꯣꯛꯇ ꯇꯞꯅ ꯅꯥꯟꯊꯗꯨꯅ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯏ ꯃꯃꯥ ꯂꯥꯛꯑꯦ ꯁꯅꯥ
इचागी ममा लाए युमदा चसे इचा कैसु तौररोई ममा लाए थोइबी वहाई दुहाइन हाइना लाइजा कनासु हन्ना येंगलमदा मचाबो कोलगा चटकीगे तौवे मा रोकीबो हातोकनिंगदबसो खुलाई पाइबसिंगदुना कोइना लेरी मदुगी मथक्ता मचा यावबना नुपीदो अहेनमा मतौ उलमद्रे मागी हाइबबो मचाबो मथादा कोनबा फंगलिबसिना लोइरे खंदुना सनाइबे मतमना थोकीगे तौवे अदुबु रोकी प्रपप चंगसिलकलगा थोंजिलदु चपलेपी ममित अदुना लाइसदा येंगलगा खुत्ता पाइरिबा सिक्योर ड्राइव अदो नाकंदा लेरिबा नुपा अमदा ग्लांदुना पी अदुगा लाइसबु येंगना इतप तपना हाइरे नंगना पुरक्लिबा पोटसे कैनो येंगमिनखिसे तपथकोसना नंगना लेबलिसी रोकीगी नाक्तनी कावगनो वहाइदो सिक्योर ड्राइव अदुबु थाजदबगी मोंगनी माना येंगना नुपादो रोकीदगी ड्राइव तो लौरगा सिस्टम दुदा हपचिल्ले मखोइना तौरिबदो येंगलमलगा लाइसा तहान हाइरे नंगुम्बा मिनमदुना हिंगबा मीदो आइदि नत्ते मियोइबा अमा ओइना हाइदोखिबा वा ngakpa मदो आइगी सोइदबा वानी लैमाइदा लेबा नंगुम्बना हाइदोखिबा आइगी वादा खुदोम बिथिलकनो अदुबु रोकीना खुमद्रिंगे सिस्टम द येंगलम नुपादो यामना ngakni येंगले मतौदुदा रोकीसु प्रपप चंगसिला येंगलुबनी अदुबु थंगनबा मिकुप्ता सनाइबे मदा यामना साउना येंगगले मदुदी मखोइना थिंगसिलुरिबा ड्राइव अदुदी इहांग हांगबा करिसु याउदबा ड्राइव अमा ओइरमले मिकुप खरा सिस्टम दुदा येंगलमलगा रोकी यामना साउना प्रपप चंगसिलकले वा खंगबा नुपा मा चंगसिलकलगा थोइबीबु लाक्तना मुल्ली अंगांगदुना ममा कौदुना कपलिबदो उबदा लाइसा पाखना लामगे तौई अदुबु रोकी तहा चंगसिलकलगा लाइजागी मसमदो ताप पाइदुना माइथोंदुदा नकना चिंगसिल्ली अदुगा यामना साउना हंगी ड्राइव कदाइदले असेंबु ड्राइव कदाइदले सम्मदुना चेना पाइसिनखिबना सनाइबे मा चैना न ngaure अदुबु मपी इरा चेलगा खांगदुना हाइरे आई खंगदे मसिदगी हेनबा तोपा ड्राइव आई खंगदे रोकीगी असाउबदो फागी ओइद्रे मतांगदुदा लाइजादो मचिन खुमलरोय खंगमना नुपा अमदा येंगले मागी मिटिंगदुगा नुपादुसु वा खंगना नौमैगी ट्रिगर चिंगलगा थोइबीगी कोकता नम्मी मतौदु उबदा लाइसा पाखना लाउरे आई खंगदबा असेंगबनी ड्राइव से खक्ता लेबनी आई असेंगबा खंगदबनी दारोके कइगिनो नोइना अंगांगसिदा हंजिन ताइनरिसे नोइना हत्के हाइरसु आई बाल अंगांगदो तमाइन तौगनो माना करी खंगे आई होइना हालो आइगी चासो कनो रोकी असाव मरक्ता ममोन नोई अदुगा तबलब हाइरे नंगबु हालदे आइगी निंगबदी कनाना थुंगनबिगने नंगी अनम कनमना ngamlaga आइबु मिनंबा लाक्लबनिना मदुगी कॉन्सिक्वेंस नमित पेनु येंगु सी हाइदुना रोकी मागी नुपादुदा इंगित तौरई थोइबीबु कापलो हाइबगुम मतौदुदा लाइसा खंजल हौना अमुक्तंग लौरमलगा मचागी नाक्ता चेंसिनगे तौई अदुबु रोकीना फाजिनदुना लei थोइबीसु कपतुना ममाबु येंगली नुपादुना कितंग साथोकलगा खुदोमबी अदु मची लेंगनबु होनरिबदो ओबदा सनाइबी ममकोक नागेट हाइदुना लावी अदुबु ngaibirमदबा मतमना नुपादुगी खुदोमबी मची लेंगहनख्रे सनाइबेमा ममित चेचेट उइसिलगा अमुक्तंग हौना लावी मागी खंजेल अदुगा लोइना ताखी अहोबा खंजेल अमा नोमैगी खंजेल अमखक ममित चेना उइसिलगा चोंगलंबा लाइजा तरंग अमदा खंपांग पांगलई येंगबा ngamda तनिक तपना मचाबो येंगलकपनी अदुबु मागी मिटएंगफम अदुगा रोकीना माबु फाजिलंबदो सत्थादोरकपगा मपा चपचानखी मदुदी थोइबीदा नौमैना नमलंबा नुपादो ममित चप युमखतुना लाइबक फाउनु होतख्रबा नौमै मरुगी ताकफम अदुगा थवाई याउतना लैमाइदा हाइथरमले मदु उबदा लाइसा तुंगमाग येंगलमदा ता मचागी नाक्ता चेंसिलगा कोनखतली काबलकपा मरु अदुगी माइके अदोमदा रोकीदो याम साउनी येंगथोरकपनी अदुबु तराई लेथोकलुबा मागी मफमनी कनाना कैदौसगनी मुक्लुबदो लेथोरकपा मागी ममाई अदुदा नख्रब खुपाक अमना साफु कन्ना थाजिलई मदुगी कोक ngauriंगे मसमदु ताप पाइदुना लाक्तना चिंगलगा लाइमाइदा लाक्तना इंथोख्रे मथंग चंगसिलकपा नुपा सिंगदुना नाक येता लेरंबा रोकीगी नुपा अहुमदो पिख्रब पात्र अमदा लुख्रब इसिंग अमदा हापतुना
kochen chelhanduna thamlamba nga gumna tap tap phaduna kit namsinduna phaki makhut ani tungda pullaga laimaida upsinduna namsalaga thamkhre changakliba singdo mapangal kanbada lamba leitaba nupa singdo machi lengkhidre mikop to oikiba sem sahaudaba phibamni mafamdo chawrakna yinglamlaga yaiphabado prapap changsinkhraga laiza amadi thoibibu khanjillaga lepi khanjinbana leikibana adugumba drisado machana utre khanglabada mairaba uptuna namsiliba rokibo khazai amadi narumga tainaba saruk aduda makhongduna khangkaw kawsilaga longthokhali aduga magi haunaba rokina khuthanba nangdringi nupadugi makhori charamduda neklaba khongpak aduna chabet chabet netsinlaga hairi nongmei maton tamladuna aibu ngamgi hairade aingondagi hena fattaba tamu mairaba hinglingeda nangna villain oiba yaroi si haiduna hana netlamba saphududagi amukki hena netsilli